श्री बटुक भैरव कवचम् महादेव उवाच। प्रीयतां भैरवो देवो नमो वै भैरवाय च। देवेशी देहरक्षार्थं कारणं कथ्यतां ध्रुवम्। म्रियन्ते साधकायेन विना श्मशानभूमिषु। रणेषु चातिघोरेषु महामृत्युभयेषु च। शृङ्गीसलिलवज्रेषु जरादिव्याधिवह्निषु। देव्युवाच कथयामि शृणु प्राज्ञ बटुकवचं शुभम्। गोपनीयं प्रयत्नेन मातृकाजारजो यथा। ओमस्य श्री बटुक भैरव कवचस्यानन्द भैरव ऋषिस्त्रिष्टुप्छन्दः। श्री बटुक भैरवो देवता बम्बिजं ह्रीं शक्ति। ॐ बटुकायेति कीलकं ममाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ सहस्रारे महाचक्रे कर्पूरधवले गुरु। पातु मां बटुको देवो भैरवः सर्वकर्मसु। पूर्वस्यामसिताङ्गो मां दिशि रक्षतु सर्वदा। आग्नेयाञ्चरुरुक् पातु दक्षिणे चण्डभैरवः। नैऋत्यां क्रोधनः पातु उन्मत्तः पातु पश्चिमे। वायव्यं मां कपाली च नित्यं पायात् सुरेश्वरः। भीषणो भैरवः पातु उत्तरास्यां तु सर्वदा। संहार भैरवः पायादीशान्यां च महेश्वरः। ऊर्ध्वं पातु विधातार्च पाताले नन्दको विदुः। सद्यो जातस्तु मां पायात् सर्वतो देवसेवितः। वामदेवो वनान्ते च वने घोरस्तथावतु। जले तत्पुरुषः पातु स्थले ईशान एव च। डाकिनी पुत्रः पातु पुत्रान् मे सर्वतः प्रभु। हाकिनी पुत्रः पातु दारास्तु लाकिनी सुतः। पातु शाकिनिका पुत्रः सैन्यं वे कालभैरवः। मालिनी पुत्रः पातु पशूनश्वान् गजांस्तथा। महाकालोऽवतु क्षेत्रं श्रियं मे सर्वतो गिरा। वाद्यं वाद्यप्रियः पातु भैरवो नित्यसम्पदा। एतत् कवचमीशान तव स्नेहत् प्रकाशितम्। नाख्येयं नरलोकेषु सारभूतं सुरप्रियम्। यस्मै कस्मै न दातव्यं कवचं सुरदुर्लभम्। ददेयं परिशिष्येभ्यो कृपणेभ्यश्च शङ्कर। यो ददाति निषिद्धेभ्यः सर्वभ्रष्टो भवेत् किल। अनेन कवचेनैव रक्षां कृत्वा विचक्षण। विचरन्यत्र कुत्रापि न विघ्ने
परिभूयते मन्त्रेण रक्षते योगी कवचं रक्षकं यतः तस्मात् सर्वप्रयत्नेन दुर्लभं पापचेतसा ऊर्जेरम्भात्वचि वापि लिखित्वा विधिवत् प्रभो कुङ्कुमेनाष्टगन्धेन गोरोचनैश्च केसरै धारेत् पाठयेद्वापि सम्पठेद्वापि नित्यशः सम्प्राप्नोति फलं सर्वं नात्र कार्या विचारणा सततं पच्यते यत्र तत्र भैरवः संस्थितिः न शक्नोमि प्रभावं वै कवचस्यास्य वर्णितुं नमो भैरवदेवाय सर्वभूताय वै नमः नमस्ते लोक्यनाथाय नाथनाथाय वै नमः इति श्री हरिकृष्ण विनिर्मिते बृहज्ज्योतिषार्णवे धर्मस्कन्धे उपासनास्तवके श्रीबटुक भैरवोपासनाध्याये भैरवे तन्त्रे देवी रहस्योक्तं श्रीबटुक भैरव कवचनि रूपणं सम्पूर्णम्।